के दाई मड़वा छावाई ले। सरई सइगोन के दाई मड़वा छावाई ले। बही सिरिस कई खाम, बही सिरिस कई खाम। कि ये मोर दाई सीता ला बिहावे राजा राम, कि ये मोर दाई सीता ला बिहावे राजा राम। नंदी के तीर तीर दाई पड़की परेवना, नंदी के तीर तीर दाई पड़की परेवना, कनकीला चुनी चुनी खाय, कनकीला चुनी चुनी खाय। कि ये मोर दाई सीता ला बिहावे राजा राम, कि ये मोर दाई सीता ला बिहावे राजा राम। सुनत हवव, अतेक जिद बने नइ होवय। आखिर तुंहर छोटे भाई के बेटी के बिहाव हे, शामिल नइ होहू, त गांव वाले मन ह काय कही? देवर देवरानी दूनों झन ह नेवते बर आय रहिन। देख सावित्री, तोला के बेर कहेंव, मोर निजी मामला में दखल मत दे कर। पुरखौती झगरा ला नइ भुला सकंव। काली हमरो बेटी के बिहाव होही जी, बिना परिवार के शामिल होय गांव वाले अउ सगा समधी मन ह काय किही? हम अपन बेटी के बिहाव धूमधाम ले कर लेबो, कोई शामिल होय चाहे झन होय, जान ले रहा। गांव वाला मन ह सब कहत हें कि तुम काखर बहकावा म आके देवर ले दुश्मनी करत हवव। तुंहर संगवारी हरिहर के दुश्मनी हमर देवर संग हवय, तेखर बदला ले बर ओह तुमला भड़कावत हे। सावित्री, अब चुप हो जा, अउ तोला जेन करना हे कर, मोला शिक्षा मत दे। चार आखर पढ़ का ले हस, बड़ होशियारी झाड़त हस। ठीक हे, जउन तुंहर मर्जी होवय करव, फेर अतका जान ले रहव, ओ हरिहर तुंहर संगी नोहय, बड़ा मतलबी अउ सुवार्थी हे। एती ओती लड़ई झगरा करके अपन मतलब ल निकालथे। तुंहर पाछू पाछू घूम के घलो अपने मतलब ल निकालत हे। अर्जुन दाऊ, हवस का जी घर में? अच्छा, अब तुम अब भीतर जावो। हाँ भाई हरिहर, कोन डहर ले आत हस जी? वो बरात परघौनी ला देखत रहेंव दाऊ, खुसुर पुसुर चलत रहिसे, अर्जुन दाऊ नइ दिखत हे कहिके। हाँ, वो तो होतेच होही, मोला का फरक पड़ही जी। कहाँ जात हस अब? अरे दाऊ, वो नवापारा के छबीलाल इहाँ छट्ठी के नेवता हे, अउ ओखर इहाँ नाचा घलो हे। चलो ना चलबो। तोला घलो नेवते होही। हाँ, नेवता तो दे हे। चल, फेर जल्दी आ जाबो। हाँ, चलो। फटफटी ला धर लेव ना। हाँ, जा, जा, ले आ। वो अंगना में खड़े हे। हाँ। ए पार्वती, पार्वती। आओ दाऊ जी, आओ, पधारो, बइठो। कोतवाल, ला रे दाऊ जी बर नाश्ता चाह। थोरिक नाच गाना के मजा ले लव दाऊ जी, फेर बियारी करके जाहू। सरस्वती मातेश्वरी। जय सरस्वती मातेश्वरी। विनय करहूँ कर जोरी। भूले अक्षर ला माफी दे माँ, लइका आवँव तोर। संतोष। हाँ कका। मैं तो सुना रहेंव हलो जलो बाबू, अब ए तोर पारी हे, चल तैं सुना। अइसे? हाँ। महूँ सुनाए लगही ना? हाँ। कका? हाँ। अउ देखय ते बिनय नहीं। अच्छा। अउ बिनय ते ना खाय जी। ना खाय। अउ खाय ते राखे नहीं कका। हाँ। अउ सीधा बैकुंठ जाय। संतोष। हाँ। तोला ये पूछथँव बाबू। का कका? देखे ते बिने नहीं। हाँ। अउ बिने ते खाय नहीं। ओला नइ जाने गा? नइ जाने तेकर ही तोला पूछत हँव। ओ दे दू ठन लाड़ू माड़े हे। हाँ। ओला कोन ह देखत हे? सब कोई देखत हे। ए, सब कोई देखत हे। ओला आँखी ह देखत हे। अरे हाँ रे। ले त आँखी ल बिनवा, बिनही? नइ बिने भाई। नइ बिने? हाँ, हाँ। अउ देखय ते बिनय नहीं। हाँ। ए आँखी ह। नइ बिने गा। अउ ओला बिनही कोन ह? हाथ ह। हाँ, यहू सही हे। ले त हाथ ल खवा। नइ खाय रे भैया। नइ खाय, मुँह ह खाही। हाँ। अउ बिनय ते ना खाय जी। अच्छा। हैं? अब पेट म खा डरेन। हाँ। त ये काय? सीधा बैकुंठ का? बैकुंठ, सीधा बैकुंठ जाय। अच्छा, बैकुंठ हे रे। आवत हे कका। आवत हे? आवत हे। आन दे, आन दे। सौती सही लागे बसुरिया, सौती सही लागे बसुरिया, सौती सही लागे बसुरिया, सौती सही लागे। सौती सही लागे बसुरिया, सौती सही लागे बसुरिया, सौती सही लागे बसुरिया, सौती सही लागे। सौती सही लागे बसुरिया। सौती सही लागे बसुरिया। सौती सही लागे बसुरिया। सौती सही लागे। अच्छा हे। छोड़ी दे बसुरिया मोरो मन नइ तो भाए कान्हा, सौती सही लागे। छोड़ी दे बसुरिया मोरो मन नइ तो भाए कान्हा, सौती सही लागे। ए कान्हा, सौती सही लागे। ए, हरियर। हाँ दाऊ। चल भाई, तोर भौजी एके झन हे घर में। हाँ, चलो। चलो, चलो। बस, जा घर, गाड़ी ले जात हँव। बिहनिया ले आबे। हाँ दाऊ। मोर सूटकेस, मोर थैला, सामान ले जाना, बैला गाड़ी मोर। अतेक दिन बेटी तैं घरे मोर रहे वो, आज बेटी भए रे बिरान। छिन भर डोला बिलमई दे कहार भैया। छिन भर डोला बिलमई रे कहार भैया। मैं तो कनी लेतेंव ददा संग भेंट। दुलरी के अंगना में एक पेड़ पारस, नोनी चिड़िया ल करथे बसेर। आव चिरैया मोर रुम झुम लगथे, नोनी जावत चिरैया सिमसा। भगवान के किरपा ले सब बने बने निपट गे। बराती घराती जम्मो खुश रहिन हे। बस भाई भौजी के शामिल नइ होना बने नइ लागिस। हाँ पार्वती, महू ला बने नइ लगिस। फेर का करबो? हम मान सम्मान के साथ नेवता दे बर गे रहेन। बेटी तो गांव भर के होथे पार्वती। सोचे रहेन, बेटी के बिहाव में सब दुश्मनी खतम हो जाही कहिके। कोई बात नहीं पार्वती, हमन तो अपन फरज ला निभाएन। अउ अब जमाना कतेक बदल गे हे। धीरे धीरे पूरा गांव एक परिवार असन हो गे। भौजी तो अपन नेंग करे बर चुपचाप आबे करिस हे, अउ बेटी ह ममा गांव गे रिहिस हे, तेकर मारे नइ आ पाइस। अरे भौजी हवय बड़े घर के बेटी, अउ पढ़े लिखे हे, फरक तो पड़थे। मैं एक बात तुंहर ले कहां, तुंहर ले बिना पूछे मैं ह दू जोड़ी कपड़ा ल दे के आगे रहेंव। भौजी त बड़ा मुश्किल में राखिस हे। हाँ, मैं जानत हूँ, बहुत अच्छा करे पार्वती। दूनों झन ला बहुत बहुत बधाई होवय। दीदी, बधाई तो तुमन ला जादा हे, जेखर आशीर्वाद ले सब बने निपट गे दीदी। का बतावं बहिनी, ओ कलमुहा हरिहर ह आके उनला कहूँ ले गे। मैं तो उनला घलो लेके आय बर सोचे रहेंव फेर। मैं समझत हूँ दीदी, तुंहरे आय ले हमर मन म खुशी हो गे हे। पार्वती, जा बेटी ला ले आ, आशीर्वाद ले लेही। मैं खुदे मिलत जात हूँ। महू ओ डहर जाके देखत हूँ भौजी, बराती मन ला विदा करना हे। पूरा गांव वाले मन सब संभाले हे भौजी। ठीक हे भैया, जावव। ए डहर देखत हन हम, गांव वाला मन सब एके परिवार असन हो गे हें। बड़ अच्छा लगत हे। एक ठन बात पूछों भौजी? अरे एक ठन का, पूछ न भैया, भौजी तो महतारी बरोबर होथे जी। मैं सुने हवं भैया हा वो लफंगा हरिहर संग मिलके शहर में कुछ धंधा करना चाहत हे। हाँ भैया, कहत तो रहिन, फेर का करही तेन समझ म नइ आथे मोला। भौजी, वो तो अपन सग बाप के नो हे, भैया ला ओकर चक्कर में झन परन दो, अनर्थ हो जाही। अरे वो मोर का सुनही भैया, अब भगवाने मालिक हे। अच्छा, बेटी ला आशीर्वाद देवर जात हूँ। भाई वाह, जीवन तो कमाल कर देस। का ठाठ से बिहाव करिस अपन बेटी के। बरात के स्वागत सत्कार, खाना पीना एक नंबर रहिस। आन गांव के आगू अपन गांव के मर्यादा बढ़ा दिस। तोर तो आदत हे पंडित, मस्का पालिश लगाए के। हम समझत हन, तैं अभी ये तीर जीवन के तारीफ काबर करत हस? का जानथस, काबर तारीफ करत हंव? ये तीर जीवन के तारीफ करके तैं हा अर्जुन दाऊ ला चिढ़ाना चाहत हस। अरे बराती रहिन कतका झिन? जबान संभाल के बोल रे लफंगा। अर्जुन दाऊ ला चिढ़ाए के का बात ए? ओखर तो भाई के घर ए। अउ फेर बराती के बात दूनों झन जमाना ला देख के तय कर ले रहिन, जादा भीड़ भाड़ नइ करन कहिके। अरे तैं तो ऊंचा दान दक्षिणा लेके जीवन के तारीफ करे के ठेका ले ले हस। अपन औकात में रह रे लफंगा। ये मा खराब काबर मान गे पंडित? वाह दाऊ, खराब माने के बात ए। महूं खेती बारी वाले आदमी हंव, एखर असन फोकटिया नइ हंव। अरे, अरे तो तैं का कर लेबे मोर? बता, बता का कर लेबे? देखत हस दाऊ, देखत हस। अब ये ह बात के बतंगड़ बनात हे। निकाल देहूं एकर दादागिरी ला। सियान जान के लिहाज करत हंव, त मोरे ऊपर चढ़त जात हस, हैं? अरे, अरे, सियान हों तो का, तोर असन पांच झन बर पुरांव अउ बांचंव रे। लाठी धर के बड़ा अकड़ के निकलथस, न ठौर न ठिकाना। आवारा कहीं के, जा अपन रस्ता जा। का होगे कका? का बात हे? सबके आगू बता। तुम सब एक डहर हट जावव, वो लौठी मोला दे दव। मैं ये पहलवान हरिहर ला देख लेहूं। अर्जुन दाऊ, सुरता राखबे, आज तैं ईमानदारी के संग नइ दे हस, आगू पछताबे। तुम जो करना चाहो कर लो पंडित, दिल में कुछ इच्छा बांचे ना रहे। बला ले अपन हितैषी मन ला। हितैषी के का बात हे भइया, मोर आना तुमला अच्छा नइ लगिस तो मैं जावत हंव। फेर हरिहर, तोला बता देवत हंव, पंडित जी डहर आंखी उठा के देखे तो तोर खैर नइ रही। तोर पहलवानी ला निकाल दूं। अरे यार, तैं तो ऐसे बात करत हस जैसे गांव के मालिक तहीं हरस। मैं का हों तोला बताए के जरूरत नइ हे, फेर तैं हा ये गांव के कुछु नइ हस, जान ले रह। तैं जा भइया, अपन काम ला देख, एखर बर तो मैं काफी हंव। अच्छा पंडित जी, थोरिक संभल के रहना, एक दिन तोर खबर जरूर लेहूं। अरे जा रे, तोर असन पचासों ला पढ़ा के छोड़ दे हंव, जब मन करे चले आबे। हरिहर। हव दाऊ। आजकल गांव वाले तोर खिलाफ हो जात हे रे। हाँ, महूं देखत हंव दाऊ। भलाई इही में हे दोस्त, शहर चले जा, उहें अपन कपड़ा के धंधा ला आगू बढ़ा। महूं कुछ अपन रुपया लगा देत हंव। बने कथस दाऊ। तब कले बिहनिया चले जा, अभी मोर पास के रकम ले ले। हाँ, बन जाही। सुनत हव, 20 दिन बचे हे बेटी के बिहाव बर। इहाँ कुछ के ठिकाना नइ हे। कपड़ा लत्ता, घर गिरस्ती के सामान, नेग म दे ले के सामान, अउ सबले जरूरी गहना गुरिया। कब बिसाबो, कब बनवाबो? अरे तो 20 दिन का काम होथे, धीरज धर, सब ठीक हो जाही। 20 दिन कम त नइ होवय, फेर रकम हाथ म आय तब ना। बने घर म रखाय रिहिस, तेला निकाल के ओ लफंगा ल दे देव। मैं कहिते रहि गेंव, फेर ध्यान नइ देव। कोन तोर रुपया भाग जात हे, हैं? जब दुगना होके लहुटही, तब जानहू। आगे दुगना होके, मोला तो रत्ती भर भरोसा नइ हे। अब बस, काली बिहनिया जावत हंव, पूरा रकम लेके आहूं। महीना भर त होगे, लावत हंव कहत, जाथव अउ खाली हाथ वापिस आ जाथव। सहर म ओ हरिहर, छिद्दा, फिद्दा मन दारू जुआ म माते होही। मोला तो चारों कोती अंधियार दिखत हे। तोला तो घर बइठे सब पता लग जाथे। मोर तो आंखी मुंदाय हे, तइसे लागथे। सब जान सुन के आंखी मुंदे हव, तइसे लागथे। मोला ना तुंहरो ऊपर शक होवत हे। होश में हवस सावित्री, का कहत हस? बने कहत हंव, जेखर घर म बिहाव के लइक बेटी बइठे हे, ओला कइसे होश रही? बेटी बिहाव के तैयारी ह 4-5 महीना पहिली ले शुरू हो जाथे। 19-20 दिन म कइसे कर डारहू, बताव भला? देखव, कल बिहनिया सहर जाके रुपया ले आवव, नहीं त मैं ह मुड़ी ल पटक पटक के परान ल दे दूहूं। मोला तो लागथे, तोला जीवन अउ पंडित मिल के हरिहर के खिलाफ भड़का डारे। मोला कोनो नी भड़काए हे, अउ न मैं कखरो भड़काए म आवंव। देख लेबे, काली बिहनिया जाके रुपया लेके आहूं, समझे? अब चुपे हो जा। बाबू, ओ बाबू, अंधेर होगे बाबू, हमन बर्बाद हो गेन बाबू। अरे का होगे तेला बता तो बेटा। बाबू, शहर के हमर कपड़ा के दुकान में आग लग गे हे बाबू, सब राख हो गे। हरिहर कहाँ हे? उही शहर में हे बाबू। रात के वो हा दूसर दुकान में दारू पी के बेहोश रहिस हे। आगी लगे के बाद भी वो होश में नहीं रहिस। बाबू, अड़ोस पड़ोस के लोग मन तो कहत रहिन के 2 दिन पहिले ले वो हा दुकान के साफ सफाई के नाव लेके सामान ला डोहा डारिस हे। अउ काली रात के नशा में धुत होके हरिहर अउ छिद्दा दोनों मिलके आग लगा दीन। हाय राम, हाय राम, हमर तो सब कुछ लुट गे, बर्बाद हो गेन हमन। शंकर बेटा, मैं तो तोर बाबू ला पहिलीच बरजत रहेंव के अइसन बेईमान मन के चक्कर म झन परव कहिके। हे भगवान, का हो गे? अरे चुप रहा, चुप रहा। मैं शहर जाके देखत हों कि सच का हे। अरे हमन तो बर्बाद हो गेन ना। बाबू, ओखर बात अउ व्यवहार ले तो साफ मक्कारी दिखत रहिस हे। छेद्दा घलो ओखर संग मिले रहिस हे। हाँ, हाँ, ठीक हे बेटा, चल मोर संग शहर चल, पता लगाबो कि असलियत का हे। जीवन भैया, आखिर वहीच होइस जउन बात के शंका रहिस। पंडित जी प्रणाम। आओ पार्वती, पंडित जी आए हैं, चाहा बना डार। बड़ा अनर्थ होगे जीवन। दाऊ अर्जुन ला भारी धोखा होगे। भैया कहाँ हे पंडित जी? शहर गेइस हे पता लगाए बर। कस हो, एदे 2 हफ्ता बाद बेटी के बिहाव माढ़े हे, अब कइसे होही? जइसे भी होय, हमन सब मिलके भैया के साथ देबो। वाह जीवन भैया, तोर सोच तो ऊंचा हे। दाऊ ह पुलिस म रिपोर्ट लिखा के आही, तेखर बाद देखबो। सुनत हस पार्वती, हम अउ पंडित जी जावत हन भैया के घर डहर। हाँ हो, जावव। कोन हे भाई? मैं जीवन, पाँव परत हूँ भैया। खुशी रहा भाई, आ बइठ। सावित्री, जीवन आए हे, चाहा पानी भेज दे। एक गांव वाले के हैसियत से आए हवं भैया, कुछ बात करना हे। मोला शर्मिंदा झन कर भाई, मोला अपन करनी के फल मिल गे हे। का ये सच हे भैया कि बेटी के बिहाव ला रोके बर समधी इहाँ जवइया हो? हाँ, जावत तो हूँ, अब कोई दूसरा रद्दा नहीं दिखत हे भाई। देख भैया, बेटी कोई एक झन या एक परिवार के नहीं होय, पूरा गांव के बेटी होथे। अउ भैया, मोर रहत ले बेटी के बिहाव नहीं रुक सके। मैं बहुत शर्मिंदा हूँ भैया, अब करजा बोड़ी ले के मोर हिम्मत नहीं हे जीवन। कोन कहत हे तोला करजा बोड़ी ले बर भैया? तुहर आशीर्वाद ले अभी मोर अतका सामर्थ हे कि अपन एक अउ बेटी के बिहाव धूमधाम मान मर्यादा ले कर सकत हूँ। तैं समधी मन ला का कहिबे जीवन? उमन दोनों भाई मोर संग पढ़े हे। घर जाए ले कुछ तो लिहाज करही, बरात ला कमती लाई। बने गांव भर के आगू मान मर्याद संग बिहाव ला कर देबो। बेटी दमाद ला तो दे ले बर पूरे जिंदगी परे हे। सुनत हस सावित्री? मैं सब सुनत हंव। देवर बाबू बने कहत हे, वो जइसे कहत हे करन देवव। जीवन भैया, तुंहर मन के आगू म एक अपराधी लगत हंव, मोला माफ कर देहू। अइसे कहिके हमला अपराधी झन बनाव भैया। चलो, सब झन नाश्ता पानी करके तैयार हो जाओ, मैं गाड़ी लेके आवत हूँ। शहर जाके कपड़ा लत्ता अउ कुछ जरूरी सामान ले आबो। कल बिहनिया मेहा भैया के फटफटी लेके समधी इहाँ जाके सब तय करके आहूँ। चलो। एला कहिथे संबंध। खून के रिश्ता गाढ़ा अउ मजबूत होथे। भौजी, तहूँ तो हमर बेटी के बिहाव में भैया ले लुका के सब नेग करे, एला हमन थोड़े भुला जाबो। हमर दूसर बेटी के बिहाव अइसे धूमधाम ले करबो कि गांव वाले देखत रहि जहीं। भैया, भौजी, सब तैयारी हो गे हे। बरात परघाय के बेरा होत हे, पगड़ी बांध लो, चलो। अतेक दिन बेटी तैं घर मोर रहे वो, आज बेटी भये रे बिरान। छिन भर डोला बिलमई दे कहार भैया, मैं तो दाई संग करि लेतेंव भेंट। छिन भर डोला बिलमई दे कहार भैया, मैं तो करि लेतेंव ददा संग भेंट। बिहाव बेटी के। ये छत्तीसगढ़ी नाटक अभी आपने सुना। इस नाटक के लेखक थे श्री लाल रामकुमार सिंह और निर्देशक थे शाहिद हुसैन।